देवाचे पदवेक शिमेर आसना भावार्थान मागल्या दिल्या बगोर रावचो ना सातातोनी करून रोजा मागोन ताचे उपकार जायत्यांनी केली प्रार्थना वालांकन सायबिनीची करून नोवेना सायबीन मायन आपल्या भुरग्यांक केन्नाच साडूंक ना तारवोटी आसलेले बेकार काम ना जावन तारवार पूण भावार्थ हालोंक ना आताराय जावं बरोवंक पावलो जिवितान आमच्या हें गोडलां देखून घोराबो कसो चलयतले हुस्के काडी बायल भुरग्याचे चिंतून वोपस्यो घातले आमी वाटवले भावार्थ आमचो गोठ आसलोलो म्हूण वालांकन सायबिनीचे सांतातून भक्ताचे उपकार आठयतात हात जोडून एक वरोस आमकां जालेलें पासार दारांत आमी आसले काम ना जावन बेकार दोळ्याचें रीण तेंकलेलें गोड्यार फारीक कोच्या वेळार भितरल्यान जायी फुगार कोणाचो आमकां ना जावन आदार थोड्यांनी पावल मारलें जीव घालून रिस्कार अमेरिकाक वचपाच्या जाग्यार दुडू दिवून साबार करूंक आपलो फुडार अमेरिकाक वचूंक भायर सरले आदिवस करून सगल्या गोंयच्यान बरे भाशेन मेक्सिको पावले गोंयकार आमी रावोन एकवटान 15 दीस हॉटेलांत आसले भितरूच आसले जावन क्वॉरंटायन वेळ तो आसलो सांजेचो निमणो दीस मेक्सिकोचो आयकात गोडलां तें सिटीरान सप्टेंबराची 7 तारीख आसलेली रातची सुमार 8 जालेली भायल्या नांवांत जालो व्हडलो लोक रस्त्याचेर आसलो थोडीं दुकानी रोडटालीं आमी सगळे भितरूच आसलेले हॉटेलाची दारां हालोंक लागलीं हक्कूक जावन जमीन हालताली लोक बोबो मारताली सालवार जावंक धांवताली आमी सगळे ताऱ्याक बी येले जीव सांबाळूंक भायर आमी धांवले गोंयकार सगळे एकठांय आमी रावून तेच रोजार मागणें करूंक लागले वालांकन सायबिनी केली प्रार्थना
तिणें आमकां वायट विघ्नांतले राखले सांता तोनीची मिलाय सायबीण मांयचे परबे दिसा आमी उगडास दवरतले वाडटान आमी मागोत तर मागण्याक फूड मेवता उगडास दर आमी उपकारान रावतले